सुप्रतिष्ठो भवः बोधिपं कृष्णो ओम चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो विलायक प्राणो रसिनारो दिवे दिवे चंद्रनिर्माभ्यो नमः आदित्याभ्यो नमः गंगेश्वर महादेव नमः महावीर भैरवं हस्ताक्षरं पुरितं गालवास्तमशं महापुनादुषं वन्दे सर्वकार्यसिद्धयः ओम श्री महागणाधिपतये नमः श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः श्री उमामेश्वराभ्यां नमः श्री सची पुरंद्राभ्यां नमः श्री वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः श्री इष्ट देवताभ्यो नमः श्री कुल देवताभ्यो नमः श्री स्थान देवताभ्यो नमः श्री सर्वेभ्यो देवभ्यो नमः श्री सर्वभ्यो ब्राह्मणभ्यो नमः श्री मातृपितरं करुणावतार संसार